जुडो में ख़बर ईंदा हलो तो जुडो जे बॉयज़ हाई स्कूल में रंगारंग सकाफ़ती तकरीब मुनक़िद कई वई, जंहिंमें स्कूल जे उस्तादनि अयाज़ कोसो, महमूद रोशन समेत ॿियनि उस्तादनि ऐं सभी शागिर्दनि पारां पंहिंजो सकाफ़ती वेस सिंधी टोपी अजरक पटका पाए शिरकत कई ऐं क़ौमी गीतनि दौर शरनाइनि ते रक़्स करे सिंध सां भरपूर मोहबत जो इज़हार कयो वियो। तकरीब खे ख़िताब कंदे उस्तादनि ऐं शागिर्दनि चयो त सकाफ़ती ॾियारो सिंध जे माण्हुनि जी क़ौमी ईद आहे। सिंध जी तहज़ीब ऐं सकाफ़त हज़ारी साल पुराणी आहे। असांखे पंहिंजी सकाफ़त ते फ़ख़्रु आहे। हिन साल हिकु सिंध हिकु सकाफ़त जे सिरे हेठि सकाफ़ती ॾियारो मल्हाए रहिया आहियूं। हिन ॾियारे ते हर सिंधी खे इहो अज़म करणु घुर्जे त सिंध जे तबाह थियल तालीम ऐं ॿियनि मसइलनि खे हल करण लाइ आवाज़ बुलंद करियूं। सिंध में गैर क़ानूनी तौर तरसियल धारियुनि खे नेकाली ॾियारण लाइ पंहिंजो किरदारु अदा करे सिंध सां मोहबत जो सबूत ॾियूं। तकरीब में शागिर्दनि पारां मुख़्तलिफ़ क़ौमी गीतनि ते टेबलोस पिणु पेश कया विया। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।